बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहु अल्लाहु रब्बी ला उशरिकु बिही शैआ। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्तगफिरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। गफ़्फ़ारुज़्ज़ुनूबि वसत्तारुल उयूबि व अतूबु इलैह। अस्तगफिरुल्लाह अस्तगफिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैह। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हलीमुल करीम। इन्नका अंतस समीउल अलीम। या अज़ीज़ु या जब्बारो या मुतकब्बिर। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम। लहु मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्ज़। मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निह। यअलमु मा बैना अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतूना बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ। वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्ज़ वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा वहुवल अलिय्युल अज़ीम। आमनर रसूलु बिमा उन्ज़िला इलैहि मिन रब्बिही वल मुअमिनून कुल्लुन आमन्ना बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसुलिही ला नुफ़र्रिक़ु बैना अहदिम मिन रुसुलिही व क़ालू समिअना व अतअना ग़ुफ़्रानका रब्बना व इलैकल मसीर। ला युकल्लिफ़ुल्लाहु नफ़्सन इल्ला वुस्अहा लहा मा कसबत व अलैहा मक्तसबत। रब्बना ला तुआख़िज़ना इन नसीना औ अख़्तअना। रब्बना वला तहमिल अलैना इस्रन कमा हमलतहु अलल्लज़ीना मिन क़ब्लिना। रब्बना वला तुहम्मिलना मा ला ताक़त लना बिह वअफ़ु अन्ना वग़फ़िर लना वरहमना। अंत मौलाना फ़ांसुरना अलल क़ौमिल काफ़िरीन। अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी वरहम। अस्तग़फ़िरुल्लाह व अस्अलुहु तौबता। सल्लल्लाहु अलैका या नूर
يا ذا الجلال والإكرام. يا الله يا حي يا قيوم بحقي فسيكفيكهم الله وهو السميع العليم. أستغفر الله الذي لا إله إلا هو الحي القيوم. الحمد لله رب العالمين. إن الله وإنا إليه راجعون. لا إله إلا الله سبحان الحليم الكريم. إنك أنت السميع العليم. يا عزيز يا جبار يا متكبر لا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. يا حي يا قيوم برحمتك أستعيذ. لا حول ولا قوة إلا بالله. ولا من جاء من الله إلا إليه. أستغفر الله الذي لا إله إلا هو الحي القيوم غفار الذنوب وستار العيوب وأتوب إليه. أستغفر الله أستغفر الله ربي وأتوب إليه. الله الله ربي لا أشرك به شيئا. لا إله إلا الله سبحان الرحمن الرحيم. لا إله إلا الله سبحان الفتاح العليم. صلى الله على سيدنا محمد. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض. من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه. يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء. وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم.